और जिंदगी में कभी मोहब्बत मत करना, क्योंकि मोहब्बत का तीसरा अक्षर अधूरा होता है। और जिंदगी में कभी इश्क मत करना, क्योंकि इश्क का दूसरा अक्षर अधूरा होता है। अब मैं एक चीज बताहूँ, बिल्कुल, हमन जतका झन बैठे हन, वो छत्तीसगढ़िया हरन, और छत्तीसगढ़ी में बिल्कुल आप सब ला मया करना है। मया के कोनो अक्षर अधूरा नहीं होवय, और मया जिन कर लीस, वो जिंदगी संवर जथे। काबर, यही भाव के साथ आपके बीच एक प्यारे से गीत सादर समर्पित करते हैं, जिसका तुम बिहनिया ले उठ के कढ़ाई में भात को जरत ले बघार देना माँ। बेटा हूँ तुम्हारा, रपोट रपोट कर खा लूंगा माँ, रपोट रपोट कर खा लूंगा। ये होथे माँ के ममता। ओकर बाद ओकर छोटे से बच्चा का कथे, माँ कितने दर्द सहे हैं, अब तक कुछ नहीं कहे हैं। माँ, तुम बिहनिया ले उठ के सील में बंगाला को पिचक पिचक कर चटनी बना देना माँ। बेटा हूँ तुम्हारा, रपोट रपोट कर खा लूंगा माँ, रपोट रपोट कर खा लूंगा। अइसन होथे माँ के ममता। काबर, माँ जो अपन लइका ल जो दे दिस, वो ममता कभू कम नहीं होय, बहुत आगे जाथे। तो अइसन आज माँ के ममता पवइया हम और हमर बीच में महतारी मन ला पुनः नारी शक्ति ला ये मंच के माध्यम ले कोटि कोटि नमन करत हन। और साथ ही आप सब ला ले चलन एक प्यारा सा गणेश वंदना की ओर। काबर, सृष्टि में प्रथम पूजनीय श्री गणेश देवता है, जेकर पूजा अर्चना नहीं करबे तो कोनो भी काम, जोरदार ताली बजा दो तो ये सीटी मारना घलो बंद कर दिया आपके ताली के सामने। बिल्कुल, बिल्कुल, बजते रहना चाहिए। आप जम्मो झन ताली बजाहो, एकर लिए हम आप जम्मो झन के पुनः हार्दिक अभिनंदन करथन और धन्यवाद ज्ञापित करथन। आप देख पात रहो गणेश वंदना, और साथ ही गणेश भगवान के प्रथम पूजा होथे, और पूजा होए के बाद, गणेश वंदना के बाद ऐसे ऐसे बात आथे कि का है हमर छत्तीसगढ़ के संस्कृति और परंपरा, ओकर बाद गणेश वंदना की पूजा के बाद आप सब ल दिखाबो। काबर, हमर छत्तीसगढ़ में बहुत अकन संस्कृति है, परंपरा है, विधा है, और अइसन विधा आपके बीच में रखबो। एकर से पहले एक प्यारा सा गीत सुनथन आपके बीच, और आप के पास रखथन एक प्यारा सा गीत, परदेसी के मया एक प्यारा सा गीत है, जेन गीत ला आप जम्मो झन बर लात हन। और बिल्कुल।